नमस्कार प्रिय दर्शक बंधु आज भिडटी जाना कुंभ राशि व्यक्ति मानी जुलाई मसटी केमिति कटिब। जुलाई 2025 रे कुंभ राशि व्यक्ति मानकर स्वास्थ्य शिक्षा लव लाइफ मैरेज लाइफ भाग्य कैरियर एवं व्यापार बिजनेस केमिति रहिबो जानिबा आज भिडटी जुलाई मासर संपूर्ण राशिफल विषय रे। कुंभ राशि व्यक्ति माने जुलाई मासर संपूर्ण राशिफल विषय रे जानिबाकु चाहुथिले ए वीडियो को थरे मात्र शेष पर्यंत निश्चय देखंतु। आउ जदि प्रथम करी आम चैनल रे आसीछंती ताहले आम चैनल को एबे ही सब्सक्राइब करंतु एवं वीडियो को गोटे लाइक करंतु शेयर करंतु। आउ कमेंट बॉक्स रे भक्तिर सह जय श्रीराम एवं जय शनिदेव अवश्य लिखंतु। एबे चलंतु दर्शक बंधु संपूर्ण वीडियोटी आरंभ करिनेबा। एही कार्यक्रमटी जन्म राशि एवं चंद्र राशि पर आधारित अटे। प्रथमे जानिबा नवग्रहंकर स्थिति कुंभ राशि व्यक्ति मानक पई जुलाई मासरे केमिति रहिबो। कुंभ राशि व्यक्ति माने मन ध्यान देखि शुणु। आपणकर राशि रे प्रथम घरे राहु विराजमान अछंती, आपणकर द्वितीय घरे शनि विराजमान अछंती एवं आपणकर चतुर्थ घरे विराजमान अछंती शुक्रदेव। आउ आपणकर पंचम घरे विराजमान अछंती सूर्यदेवଙ୍କ संगरे देवगुरु बृहस्पति। आपणकर षष्ठ घरे विराजमान अछंती बुधदेव। सप्तम घरे विराजमान अछंती मंगल एवं केतु। दर्शक बंधु ये तो थिला नवग्रहंकर स्थिति। एवं आसतु प्रथमे जानिबा आपणकर स्वास्थ्य विषय रे। जुलाई 2025 रे आपणकर हेल्थ किपरि रहिबो। प्रथम घर होइथाय आमर स्वास्थ्य एवं इम्यूनिटी सिस्टम रा घर। आपणकर प्रथम घरर स्वामी बनुछंती शनिदेव। शनिदेव आपणकर द्वितीय घरे विराजमान अछंती एवं कुंभ राशि व्यक्ति माने जानि रखंतु जे आपणक पई शनिकर 7.5 तृतीय चरण चालू अछि। किंतु कुंभ राशि व्यक्ति माने मन रखंतु जे जुलाई मासरे आपणकर स्वास्थ्यर कथा कहिबाकु गले आपणकु हेडेक समस्या देखादेवार बहुत संभावना रही अछि। काहेकि ना आपणकर प्रथम घरे राहुदेव विराजमान अछंती एवं मंगल आपणकर प्रथम घर को दृष्टि देउछंती एवं जो कुंभ राशि व्यक्ति माने अधिकार अधिका चिंता किबा टेंशन नेउछंती से व्यक्ति मानकु माइग्रेन समस्या देखादेवार बहुत संभावना रही अछि। आउ ता सहित आपण को जुलाई मासरे किछि पेट रोग समस्या देखादेवार मध्य बहुत संभावना रही अछि। कारण आपणकर पंचम घरर स्वामी बुध आपणकर षष्ठ घरे विराजमान अछंती। एही कारणरू आपण माने जुलाई मासरे खाइबा पिबारे टिके अधिकारु अधिका ध्यान रखंतु एवं आपण माने बाहरर खाद्य जमा मध्य खांतु नाही, नहले आपणकु स्टमक समस्या देखादेवा सहित पेट रोग समस्या अधिकारु अधिका देखादेव। कुंभ राशि व्यक्ति माने सबु बेले एही कथा को मन रखंतु। आपण माने एतिकी ध्यान रखंतु, देखिबे आपणकर स्वास्थ्य पूरा मास पर्यंत आपणक पई भल ही रहिबा। एबे आसंतु जानिबा विद्यार्थी मानक पई जुलाई मासटी केमिति कटिबो। पंचम घर होइथाय विद्यार्थी मानक पई आपणकर पंचम घरे सूर्यदेव एवं बृहस्पति विराजमान अछंती। विद्यार्थी मानक पई गुटे खुशीर कथा हला जे बृहस्पति आपणकर पंचम घरे विराजमान रहिबा जगो जुलाई मासरे विद्यार्थी मानकर मैच्योरिटी लेवल बहुत भल रहिबा। आउ ता सहित आपणक भितरे बहुत भल ज्ञान मध्य रहिबा। काहेकि ना देवगुरु बृहस्पति होउछंती ज्ञानर कारक एवं सूर्यदेव आपणकर पंचम घरे विराजमान रहिबा जगो आपणकर पाठ पढ़ारे आपण माने बहुत डिसिप्लिन रो सहित रहिबाकु चेष्टा करिवे एवं सबु बेले विद्यार्थी माने डिसिप्लिन रो सहित पाठ पढ़िबाकु अधिकारु अधिका चेष्टा करिवे। एवं जुलाई मासरे विद्यार्थी माने किछि गवर्नमेंट एग्जाम किबा किछि गवर्नमेंट फॉर्म फिलअप मध्य करि पारंती। विद्यार्थी मानक पई आउ गुटे खुशीर कथा हला जे जदि जुलाई मासरे आपणकर कोनोसी भी गवर्नमेंट एग्जाम रही थाए ताहले आपणकर एग्जाम रे बहुत भल रिजल्ट आसीबार मध्य संभावना रही अछि। किंतु विद्यार्थी माने सबु बेले गुटे कथा मन रखंतु जे बुधदेवंकर दृष्टि आपणकर द्वादश घरे पड़िबा जगो सांगसाथी मानक सहित बुलाबुली करिबा पई आपण माने अधिकारु अधिका पसंद करिवे। आउ ता सहित दिने दिने आपणकर मन मोबाइल किबा गेमिंग रे अधिका लागी रहिबो। एतिपई विद्यार्थी माने आपणकर मन को मोबाइल किबा गेमिंग रे न लगाई सबु बेले आपणकर मन को पाठ पढ़ारे लगाइबाकू चेष्टा करंतु। देखिबे पूरा मास पर्यंत आपणकर पाठ पढ़ा आपणक पई बहुत भल रहिबो। एबे आसंतु जानिबा आपणकर लव लाइफ जुलाई मासरे आपणक पई केमिति रहिबो। पंचम घररू ही लव लाइफ पई देखा जाई थाए। कुंभ राशि लव लाइन रे रहिथा व्यक्ति माने खास करी गुटिए कथा मन रखंतु जे शनि आपणकर द्वितीय घरे विराजमान रहिबा जगो सबु बेले आपणकर जिद्दी को कंट्रोल रे रखिबा पई चेष्टा करंतु एवं कथावार्ता करिबा पूर्वरु आपण माने 100 थर भाबी चिंतिकी कथावार्ता करंतु। कारण शनिदेव आपणकर द्वितीय घरे विराजमान रहिबा जगो आपणकर बाणी जगो आपणकर लव लाइफ रे अनेक समस्या सृष्टि हेबार बहुत संभावना रही अछि।
ଏବଂ ଦିନେ ଦିନେ ଆପଣଙ୍କର ବାଣୀ ଯୋଗୁଁ ଆପଣଙ୍କର ଲଭ୍ ଲାଇଫ୍ରେ ଛୋଟ ଛୋଟ କଥାରେ ଆର୍ଗୁମେଣ୍ଟ ସୃଷ୍ଟି ହେବାର ବହୁତ ସମ୍ଭାବନା ରହିଅଛି। ଏଥିପାଇଁ ଲଭ୍ ଲାଇନ୍ରେ ରହିଥିବା ବ୍ୟକ୍ତିମାନେ ସବୁବେଳେ ଆପଣଙ୍କର ବାଣୀ ଏବଂ କ୍ରୋଧକୁ କଣ୍ଟ୍ରୋଲରେ ରଖିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ଆଉ ଖାସ୍ କରି ଆପଣଙ୍କର ଲଭ୍ ଲାଇଫ୍ରେ ଜିଦ୍ଦି କିମ୍ବା ଆର୍ଗୁମେଣ୍ଟ ବିଲକୁଲ ମଧ୍ୟ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ନହେଲେ ଛୋଟ ସମସ୍ୟା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଲଭ୍ ଲାଇଫ୍ରେ ବହୁତ ବଡ଼ ହୋଇଯିବ। କାହିଁକିନା ମଙ୍ଗଳ ଆପଣଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ଘର ଏବଂ ପ୍ରଥମ ଘରକୁ ଦୃଷ୍ଟି ଦେଉଛନ୍ତି। ଏହି କାରଣରୁ ଆପଣମାନେ ଦିନେ ଦିନେ ବହୁତ ଶୀଘ୍ର ରାଗି ଯାଇପାରନ୍ତି। ଆଉ ତା ସହିତ ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ସାହସ ଏବଂ କନଫିଡେନ୍ସ ମଧ୍ୟ ଟିକେ ଦୁର୍ବଳ ରହିବ। ଲଭ୍ ଲାଇନ୍ରେ ରହିଥିବା ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଖାସ୍ କରି ସବୁବେଳେ ଏହି କଥାକୁ ମନେ ରଖନ୍ତୁ ଏବଂ ଜୁଲାଇ ମାସରେ ଆପଣଙ୍କର ବାଣୀକୁ କଣ୍ଟ୍ରୋଲରେ ରଖିବା ସହିତ ଆପଣଙ୍କର ଲଭ୍ ଲାଇଫ୍କୁ ଟିକେ ଅଧିକାରୁ ଅଧିକା ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ମ୍ୟାରେଜ୍ ଲାଇଫ୍ ଜୁଲାଇ 2025ରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କେମିତି ରହିବ। ସପ୍ତମ ଘର ହୋଇଥାଏ ମ୍ୟାରେଜ୍ ଲାଇଫ୍ର ଘର। ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଘରେ ମଙ୍ଗଳଙ୍କ ସାଙ୍ଗରେ କେତୁ ବିରାଜମାନ ଅଛନ୍ତି। କୁମ୍ଭ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଦେଖନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଘରେ ମଙ୍ଗଳ ବିରାଜମାନ ରହିବା ଯୋଗୁଁ ଜୁଲାଇ ମାସରେ ଆପଣଙ୍କର ଲାଇଫ୍ ପାର୍ଟନରଙ୍କ ଭିତରେ ବହୁତ ସାହସ ଏବଂ କନଫିଡେନ୍ସ ରହିବ। ଆଉ ତା ସହିତ ଆପଣଙ୍କର ଲାଇଫ୍ ପାର୍ଟନର ଲିଡର ମଧ୍ୟ ବନିପାରନ୍ତି। ଏଥିପାଇଁ କୁମ୍ଭ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଜୁଲାଇ ମାସରେ ଆପଣଙ୍କର ଲାଇଫ୍ ପାର୍ଟନରଙ୍କୁ କମଜୋର ଭାବନ୍ତୁ ନାହିଁ କିମ୍ବା ବିଲକୁଲ ମଧ୍ୟ ଆର୍ଗୁମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ ନାହିଁ। କାହିଁକିନା ମଙ୍ଗଳ ହେଉଛନ୍ତି ସେନାପତି ଆଉ ମଙ୍ଗଳ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କ ରାଶିରେ ବିରାଜମାନ ରହିବେ। ଏହି କାରଣରୁ ଆପଣଙ୍କର ଲାଇଫ୍ ପାର୍ଟନରଙ୍କ ସହିତ କଥାବାର୍ତ୍ତା କରିବା ପୂର୍ବରୁ 100 ଥର ଭାବି ଚିନ୍ତିକି କଥାବାର୍ତ୍ତା କରନ୍ତୁ। କାହିଁକିନା ଆପଣଙ୍କର ଲାଇଫ୍ ପାର୍ଟନର ଛୋଟ ଛୋଟ କଥାରେ ଶୀଘ୍ର ରାଗି ଯାଇପାରନ୍ତି ଏବଂ ଜିଦ୍ଦି ମଧ୍ୟ କରିପାରନ୍ତି। ଏଥିପାଇଁ ଆପଣମାନେ ସବୁବେଳେ ଆପଣଙ୍କର ଲାଇଫ୍ ପାର୍ଟନରଙ୍କ ପ୍ରତି ଟିକେ ଅଧିକାରୁ ଅଧିକା ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ ଏବଂ ଭୁଲରେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଲାଇଫ୍ ପାର୍ଟନରଙ୍କ ସହିତ ଆର୍ଗୁମେଣ୍ଟ ସୃଷ୍ଟି କରନ୍ତୁ ନାହିଁ। ନହେଲେ ଛୋଟ ସମସ୍ୟା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ମ୍ୟାରେଜ୍ ଲାଇଫ୍ରେ ବହୁତ ବଡ଼ ହୋଇଯିବ। କୁମ୍ଭ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ସବୁବେଳେ ଏହି କଥାକୁ ମନେ ରଖନ୍ତୁ ଏବଂ ଜୁଲାଇ ମାସରେ ଆପଣଙ୍କର ମ୍ୟାରେଜ୍ ଲାଇଫ୍କୁ ଅଧିକାରୁ ଅଧିକା ଧ୍ୟାନ ରଖିବା ସହିତ ଆପଣଙ୍କର କ୍ରୋଧ ଏବଂ ବାଣୀକୁ ସବୁବେଳେ କଣ୍ଟ୍ରୋଲରେ ରଖନ୍ତୁ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ, କ୍ୟାରିୟର ଏବଂ ବେପାର ବିଜନେସ୍ ଜୁଲାଇ ମାସରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କେମିତି ରହିବ। ନବମ ଘର ହୋଇଥାଏ ଭାଗ୍ୟର ଘର ଆଉ ଦଶମ ଘର ହୋଇଥାଏ କ୍ୟାରିୟରର ଘର। ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସ୍ଥାନର ସ୍ୱାମୀ ବନୁଛନ୍ତି ଶୁକ୍ରଦେବ। ଶୁକ୍ରଦେବ ଆପଣଙ୍କର ଚତୁର୍ଥ ଘରେ ବିରାଜମାନ ଅଛନ୍ତି। କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟିଏ ବହୁତ ବଡ଼ ଖୁସିର କଥା ହେଲା ଯେ ଜୁଲାଇ ମାସରେ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ 100% ନୁହେଁ 200% ଭଲ ରହିବାକୁ ଯାଉଅଛି ଏବଂ ପୁରା ମାସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ଆପଣଙ୍କର ସାଥ ଦେବାକୁ ଯାଉଅଛି। କାହିଁକିନା ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସ୍ଥାନର ସ୍ୱାମୀ ଶୁକ୍ରଦେବ ଚତୁର୍ଥ ଘରେ ନିଜ ରାଶିରେ ମାଲବ୍ୟ ରାଜଯୋଗ ବନେଇକି ବସିଛନ୍ତି। ଏହି କାରଣରୁ କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଜୁଲାଇ ମାସରେ ସୁନା ପରି ଚମକିବାକୁ ଯାଉଅଛି। ଆଉ ଯଦି ଆପଣମାନେ ଜୁଲାଇ ମାସରେ ଭାଗ୍ୟ ସହ ଜଡ଼ିତ ଯେକୌଣସି କାମ କାର୍ଯ୍ୟ କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲେ ମଧ୍ୟ କରିପାରିବେ। ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ଆପଣଙ୍କର ସାଥ ଦେବ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସହ ଜଡ଼ିତ ପ୍ରତ୍ୟେକ କାମ କାର୍ଯ୍ୟରେ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ଭଲ ଲାଭ ମିଳିବାର ମଧ୍ୟ ସମ୍ଭାବନା ରହିଅଛି। ଆଉ ଯଦି ଆପଣମାନେ କୌଣସି ଜାଗାରେ ଧନ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲେ ମଧ୍ୟ କରିପାରିବେ। ଶୁକ୍ରଦେବଙ୍କର ସ୍ଥିତି ଅନୁସାରେ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ଭଲ ଲାଭ ମିଳିବାର ସମ୍ଭାବନା ରହିଅଛି। ଆପଣଙ୍କର କ୍ୟାରିୟରର କଥା କହିବାକୁ ଗଲେ ଦଶମ ଘରର ସ୍ୱାମୀ ବନୁଛନ୍ତି ମଙ୍ଗଳ। କିନ୍ତୁ ମଙ୍ଗଳ ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଘରେ ବିରାଜମାନ ଅଛନ୍ତି ଏବଂ ଆପଣଙ୍କର ପ୍ରଥମ ଘରକୁ ଦୃଷ୍ଟି ଦେଉଛନ୍ତି। କିନ୍ତୁ କୁମ୍ଭ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଖାସ୍ କରି ଗୋଟିଏ କଥା ମନେ ରଖନ୍ତୁ ଯେ ମଙ୍ଗଳଙ୍କ ସାଙ୍ଗରେ କେତୁ ବିରାଜମାନ ରହିବା ଯୋଗୁଁ ଜୁଲାଇ ମାସରେ ଆପଣ ଯେତେ ସୁନ୍ଦର କାମ କାର୍ଯ୍ୟ କଲେ ମଧ୍ୟ ଏବଂ ନିଜ କାମ କାର୍ଯ୍ୟକୁ ଆପଣମାନେ ନିଜେ ହିଁ କିଛି କମ୍ ଊଣା ଭାବିପାରନ୍ତି ଏବଂ ଆପଣମାନେ ଏଭଳି ମଧ୍ୟ ଭାବିପାରନ୍ତି ଯେ ନା ଏ କାମଟି ଏମିତି ନୁହେଁ ଆଉ ଟିକେ ବେଟର ହେଇଥାନ୍ତା, ଏଭଳି ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ ଭାବିପାରନ୍ତି। ଆଉ ଗୋଟିଏ କଥା ମନେ ରଖନ୍ତୁ ଯେ କେତୁ ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଘରେ ବିରାଜମାନ ରହିବା ଯୋଗୁଁ କାମ କାର୍ଯ୍ୟ ସମୟରେ ଆପଣମାନେ ଦିନେ ଦିନେ ଲେଜିନେସ୍ କିମ୍ବା ଅଳସୁଆମୀ ମଧ୍ୟ ରହିପାରନ୍ତି। କିନ୍ତୁ ଆଉ ଦିନେ ଦିନେ ଆପଣମାନେ ବହୁତ ଏନର୍ଜିର ସହିତ କାମ କାର୍ଯ୍ୟ ମଧ୍ୟ କରିବେ। କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଆଉ ଗୋଟେ ଖୁସିର କଥା ହେଲା ଯେ ରାହୁ ଆପଣଙ୍କର ପ୍ରଥମ ଘରେ ବିରାଜମାନ ରହିବା ଯୋଗୁଁ ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ବହୁତ ଭଲ ଜ୍ଞାନ ଏବଂ ଟ୍ୟାଲେଣ୍ଟ ରହିବ। ଆଉ ଆପଣଙ୍କର ଜ୍ଞାନ ଏବଂ ଟ୍ୟାଲେଣ୍ଟ ଯୋଗୁଁ ଆପଣଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକ କାମ କାର୍ଯ୍ୟକୁ ଆପଣମାନେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ପୂରଣ ମଧ୍ୟ କରିପାରିବେ। କିନ୍ତୁ କୁମ୍ଭ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଆଉ ଗୋଟିଏ କଥା ମନେ ରଖନ୍ତୁ ଯେ ପଲିଟିକ୍ସ କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ଠାରୁ ସବୁବେଳେ ଦୂରେଇକି ରୁହନ୍ତୁ ଏବଂ ଯେଉଁ ଜାଗାରେ ପଲିଟିକ୍ସ ହେଉଅଛି ଆପଣମାନେ ସେ ଜାଗାକୁ ବିଲକୁଲ ମଧ୍ୟ ଯାଆନ୍ତୁ ନାହିଁ।
आउ खास करी पॉलिटिक्स करुवा व्यक्ति ठारू सबुबले दूरेकी रुहंतु। सबुबले आपणकर प्रत्येक काम कार्य को आपण माने निज इच्छा करने को चेष्टा करंतु। देखिबे पूरा मास पर्यंत आपणकर काम कार्य आपणक पई बहुत भल रहिबो। एवं जो कुंभ राशि व्यक्ति मानक पाखरे चाकरी नाही, चाकरी अपेक्षारे रहिछंती, से व्यक्ति मानकु 16 जुलाई पर चाकरी मिलिबार अधिकारु अधिका संभावना रही अछि। आपणकर व्यापार बिजनेस कथा कहिबाकु गले जुलाई मास 1 तारिख ठारू 16 तारिख पर्यंत आपणकर व्यापार बिजनेस आपणक पई बहुत भल रहिबो। किंतु मने रखंतु जे 16 जुलाई पर आपणकर व्यापार बिजनेस आपणक पई एते भल रहिबो नाही। एथिपाई व्यापार बिजनेस करुवा व्यक्ति माने 16 जुलाई पर आपणकर व्यापार बिजनेस को टिके अधिकारु अधिका ध्यान रखंतु। एवं आउ गुटिए कथा मन रखंतु जे आपणक पई शनिकर 7.5 तृतीय चरण चलिबा जगो आपणक पई प्रतिकार हला प्रत्येक दिन शनिदेवंकर बीज मंत्र 108 थर निहाती जप करंतु। ओम प्राम प्रीम प्रम स शनिश्चराय नमः एही मंत्र को प्रत्येक दिन 108 थर निहाती जप करंतु एवं प्रत्येक दिन हनुमान चालीसा पाठ करंतु। देखिबे आपणकर जीवन रे आसुथिबा सबु दुख कष्ट आपणक पई दूर होइजिबो एवं जुलाई मासटी आपणक पई अत्यंत शुभमय रे कटिबो। जदि आपण मानकु आमर एही भिडियोटी पसंद लागि थाए ताहले भिडियो को लाइक करंतु, शेयर करंतु। धन्यवाद।